जगन्नाथ भाई भाई आम आई माछ धरिया सका जोर वर्षा आई आम शुणा पाई ये गोटे रहस्यमय कहानी गोटे नारी कहीहबनी सीधा हेल्ले भी आम तुमको ट्राए करना कहूँ आम गोटे चित्कार साउंड शुणुली आम से कैमेरा ऑन कर ब्लॉग टी आरम्भ कर आगू जी देखिए कौन आगे आगे चलो आगे आगे देखिए कौन ना कौन हो टाइम टा देखिए टाइम गूगल टाइम प्लीज कैमेरा में देखो टाइम एबे के गोटे 30 साढ़े गोटे हेलानी चलो देखिए देखिए मते तो डर लागिलानी मोर जो चिल्लेबा साउंड अधिक डर लगला बाबा से जो देखिछो सेडी जो चिल्लेला मोबाइल रे किछ न बिल्लो मिला बोथि ओ आसो तो लाइटा पकुंडा शेयर में कर लाइटा हां आगे चल तू आगे चल ते लाइट टा दियो ना ना अगर नहीं चल ओइ जे सुनिया पाइछि जे भी एडी पाखा करे गाय माने करे सुनिया पाइछि जे एडी करे चिलेबार लंगळा पूरा टोटली बिखंड लंगळा रे एडी करे बुला बुली करे एडी साड़ी थोकी पुली माने जाय हरी से साड़ी चलो देखिया नील खेमा पथना मागी दवा आम ये जी आईचु भी जे कार क्षति पहुँचा नुह जदि भी अच्छा आम आम आपन खेमा प्रार्थना करूँ यदि आप आम ये कर चलो आम पाखापाखि आस डर लगे ऑन करिया ये घर आड़े चलो देखिए এই ঘর ভিতরে দেখিয়া टोटाली भय लगुच गछटा गछटा ही गछर भी रही पारंती गोटे विशाल गछ क्यों ये कौन भाई ये कौन भाई पाखु जान ये कौन मैं जान नहीं भाई ये कौन ये लुगा ये साड़ी लुगा शंखा ये पुणी दांत काठी भाई देखो यही मानक कोड जाइथबो मत लागु कि एही मानक यही मानक कोडी जाइथबो बिल्लो पुणी जूम कर एही सेटे कोन बसी जी ओडा चलो जीवा देखिया आग आड़े मु ट्रस्ट मार देखिया देखिया शेयर शेयर देखिया भाई देखो शेयर देखो नाली भाई रे भाई देखो ओ भाई मोर जी अरे भाई ओटा कि नाली आड़े देखो नाली आखि जळुतला विश्वास करो हो चलो जीवा आग आड़े देखिया देखो भाई जूम करो बोए भाई जूम करो देखो सेपड़ू भाई सेपट देखो एनएस टा भी एपट सी एपटे गाड़ी मोटर भी जाउची चलो जीवा आग आड़े बुली के आसिया आउ केंदिया देखिलो जागा देखिलो केंदिया जागा ही देखिलो केंदिया एरा किए बे अबे सेटा किए भाई देखो याड आउची भाई चलो भाई पळिया भाई रो मु देखे भाई पळिया भाई आराम से ये आमर इच्छा आनछ जदि कोन हबो त बसा बसा तब बसा
ସେଇ ଏଇଠି ବସା ଭାଇ ମତେ ଡର ଲାଗୁଛି ପୁରା ଜାଗା ଏଇଠି ବସା ଆଚ୍ଛା ପାଣି ପାଣି ଆଣେ ଏଇ ପୋଖରୀ ପାଖରୁ ଭାଇ ଭାଇ ବୋତଲ ବୋତଲ ଏଇ ଧ ଏଇଟା ଆ ଏଇ ପୋଖରୀ ଏଇଟା ବି କିଣିବା ଜାଗା ଏ ପାଣି ଆଣେ ଭାଇ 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 କଣ ହେଲା? ଭାଇ କଣ ହେଇଲା କଣ ଭାଇ ଏଟା ଟିକେ ପେଲି ଦେଲା କୋଉଠି ଏଇଠି ଭାଇ ଏଇ ଜାଗାରେ ହଁ ଭାଇ ଚାଲ ଚାଲ ଏଇଠୁ ପଳେଇବା ଭାଇ ନାଇଁ ଭାଇ ମୁଁ ତ କହୁଛି ଏଇ ଜାଗା ଆସିବାନି ଏ ଲୋ କିନେ ଜାଗା ଭାଇ ଗଛଟା ଏଇ ଦେଖ ଭାଇ ତମ କେନ୍ ଭାଇ କୁଆଡେ ଯାହା ହବ ଚାଲ ଭାଇ ଯାହା ହବ ଦେଖାଯିବ ସେ ଲୁଗା ହାରିବାକୁ ଜଣେଇବା ଭାଇ ତତ୍ତ୍ୱ ହଁ, ଚାଲ। ଆଣିଛୁ ଚାଲ ହଉ ଚାଲ ଯିବା ଆଉ ପାରିବୁ ତ ହଉ ଆଗେ ଡିଏସିଏଲ୍ କାହା ପାଖରେ ଅଛି ମୋ ପାଖରେ ଅଛି ଲାଇଟର ଚାଲ ଲାଇଟର ଅଛି ତ ଚାଲ ଗଛ ହିଁ ଦେଖିଲ ବିରାଟ ହିଁ ଗଛ ହେ ଭାଇ ପାଖକୁ ଡର ହିଁ ଲାଗୁଛି ଯଦି କଣ ନା କଣ ହବ ହାଣ୍ଡି ପଟେଇକି ଦୌଡ଼ିବା କିଛି ଆଉ ନାଇଁ ନିଆଁଟା ଲଗେଇଦବା ସେ ଯୋଉଠି ଥିବ ଆମେ ଦେଖାଯିବ ଲାଇଟର ଚିଲେଇ ଆସିବ ଚିଲେଇକି ଆମେ ଦୂରରୁ ଯାଇକିନା ଦେଖିବା ହଁ। ଭାଇ ଡର ଲାଗୁଛି ତ ମୋର ରୁମଟ୍ ପୁଙ୍କ ହେଇଗଲାଣି ମୋର ତ ଇ ସେ ହେଲାଣି ଆଉ ଭାଇ ଯଦି ମୁଁ ଜଳେଇକି କିଛି ହବନି ତ ନା କିଛି ହଉନି ଜଳା ଦେଖିଆ ସିଏ ଯୋଉଠି ଥିବ ଆସିବ ଆଉ ପ୍ରଭୁ ଗୋଟେ କ୍ଷମା କରିଦେବ ମୋର ଭୁଲ ହେଇଛି ହଁ କାଗଜ ହେରିକା କାହା ପାଖରେ ଅଛି କି? ଭାଇ ପଳେଇବା ସେତିକି ଥାଉ ଭାଇ ସେତିକି ଥାଉ ଏଇ ଲୋଇ ସେପଟେ କିଏ ଚିଲେଇଲାଣି ଭାଇ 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 କିଏ ଚିଲେଇଲାଣି ହେଇ ସେ କାଠିଟା ଭାଙ୍ଗି ପଳେଇବା ତୁ ଭାଇ ଭାଇ ମତେ ଡର ଲାଗୁଛି ରେ ଭାଇ ପଳେଇବା ସେଠି କିଏ ଚିଲେଇଲାଣି ହେଇଲୋ କିଏ ଚିଲେଇଲାଣି ହେଇଲୋ ତା ପାଖକୁ ଗାଉଛି ନିଆଁ ପାଖକୁ ଗାଉଛି ପଳେଇବା ଦୂରକୁ ପଳେଇ ଆସ ସେ ପାଖକୁ କିଏ ଆଉଛି ହେଇ ଦେଖ ପାଖରେ କିଏ ଗୋଟେ ଅଛି ସେ ଗଛ ସାଇଡେ କିଏ ଗୋଟେ ଅଛି ଭାଇ ମତେ ଜୋର ଡର ଲାଗୁଛି ହେଇଲୋ ଭାଇ ଭାଇ ଦେଖ ଭାଇ ଭାଇ କିଏ ଗୋଟେ ବୋବଉଛି ହେଇ ସେ ଗଛ କେହି ହଲୁଛି ଭାଇ ଭାଇ ଗଛ ହଲୁଛି ଦେଖ କେଡ଼େ ଜୋରେ ପବନ ହଉଛି ଭାଇ ରେ ଭାଇ ପଳେଇ ଆଉ ବଞ୍ଚି ପାରିବାନି ନହେଲେ ଚାଲ ଭାଇ ପଳେଇବା ଚାଲ ପଳେଇବା ଚାଲ ଭାଇ ଭାଇ କି ଗଛ ହଲଉଛି ଭାଇ ଦେଖ ଭାଇ ଝୁମ୍ ଭାଇ ଦେଖ ତା ତଳକୁ ଦେଖ କିଏ ଗୋଟେ ଠିଆ ହେଇଛି ଏ ଭାଇ ଭାଇ ଜୁମ୍ କର ଠିଆ ହେଇଛି ଭାଇ